आइए, सब दिव्य दर्शन कर लीजिए भगवान श्यामचंद्र जी के प्रति। यदि फूल लाए हो तो श्रद्धा भाव अर्पित करते हुए सभी अपने अपने जगह पर बैठिएगा और प्रसाद सबको मिलेगा। चलिए, जो जो भी आरती थाली लाए हैं, थोड़ा जल्दी कीजिएगा। और जो भी दर्शन कर चुके हैं, अपने अपने जगह में बैठिएगा, आसन ग्रहण कीजिएगा। और कोई अपने घर नहीं जाएंगे, निवेदन आप सभी से। हमारे बीच बहुत सुंदर मानस परिवार, जिसे आप सभी यूट्यूब, मोबाइल चैनल में देखे होंगे, सुने होंगे, आज ऐसे अतिथि हमारे बीच आए हैं, तो निवेदन आप सभी से, कोई घर मत जाइएगा। साउंड वाला भैया, ये बटन मन कैसे नहीं जलत हे कहिथंव? ये देखो, ठन नहीं जलत हे। पटाक दो। थोड़ा देखो ना। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। जय श्री राम, जय श्री राम। ठीक, ठीक। आइए, आप तैयार हो चुके हैं तो बस चंद लाइन के साथ आपको मैं मानस मंच ज्ञापित करूं, सौंपूं आपको कि राम की ज्योति से नूर मिलता है, कि राम की ज्योति से नूर मिलता है, राम भक्तों को सुरूर मिलता है, और जो भी जाए राम के दरबार, और जो भी जाए राम के दरबार, उसको जरूर कुछ न कुछ मिलता है, उसे जरूर कुछ न कुछ मिलता है। लीजिए, आपको मंच माइक दर्शक दीर्घा सादर समर्पित। बोलिए राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोल सीताराम भगवान की। हे दयामय आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, सर्व सुखदाता सखा, भ्राता हो तन धन प्राण हो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षा देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। मनोजवम मारुत तुल्य वेगम, जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम, वातात्मजम वानर यूथ मुख्यम, श्री रामदूतम शरणम प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लला महाराज की जय। खाक मुझ में कमाल रखा है, ओ भोले तूने संभाल रखा है, मेरे ऐबों पे डाल कर पर्दा, मुझे अच्छों में ढाल रखा है। मैं तो कब का मिट गया होता, तेरी रहमत ने पाल रखा है। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले। मतवाले के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले, मतवाले भोले। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले, मतवाले, के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर, गले में नाग भयंकर। काज सुधारे भोले। जय हो। रावण को तूने लंका दिया, रावण को तूने लंका दिया। हो, रावण को तूने लंका दिया, रावण को तूने लंका दिया है। भगीरथ को तूने गंगा दिया, भगीरथ को तूने गंगा दिया है। हो, भगीरथ को तूने गंगा दिया, भगीरथ को तूने गंगा दिया है। गंगा को तूने नीर दिया भोले रखवाले, गंगा को तूने नीर दिया भोले रखवाले, मतवाले के बम बम भोले शंकर। जय हो। गले में नाग भयंकर। जय हो। डम डम डमरू बाजे। जय हो। बम बम भोले शंकर। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले, मतवाले, ओ भोले। काज सुधारे भोले भगतन के, भोले रखवाले, मतवाले के बम बम भोले शंकर। गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। हो, गले में नाग भयंकर, के डम डम डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। गले में नाग भयंकर, के डम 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 डमरू बाजे, के बम बम भोले शंकर। प्रेम से बोल महाकाल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबसे पहले पावन धरा, पावन ग्राम, पावन भुइयां, ग्राम मालीडीह के समस्त जनता जनार्दन, करुणामय वात्सल्यमय माताओं, बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, अउ आप सब तक के ए नान्हे आवाज ला विशाल स्वरूप देवइया माइक मास्टर भैया हिमांशी साउंड अमुर्दा, अउ दूर दूर तक राम की कथा ला प्रसारित करइया यूट्यूब वाला भैया, त्रिलोक स्टूडियो चैनल में जतका भी दर्शक लाइव देखत हे, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन हे। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। अब कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा बोलना सबला, हाथ ऊपर करके जोरदार, ताकत भा, कनो घर राखे गे होही तेहा लौट के आ जाना। हाथ ऊपर करके जोरदार प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, जय हो। शीतला मैया की, जय हो। ग्राम देवी देवताओं की, जय हो। अपन अपन दाई ददा की, जय हो। अपन अपन घर वाला। अउ देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे, हमर जय बोलाथे अइसे कहा, त इकर जयकार नइ होते हो, इकर काला जय बोलाबो, इहाँ दिन बुड़त तहन चेपटी धर के उंडत हे, त ए घर वाला के जयकार नइ हो ना, त कदे घर वाला के जयकार हे? ए शरीर एक ठिन घर हे, अब ए घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी, ए जीवात्मा के जयकार बोले हे ना, वही सबके घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना हे। ताली बजाना हे ना सब ला, सबके हाथ में ताली, अउ बानी में भगवान के नाम। कोई हमर मन बर आशीर्वाद ना, अउ कहीं नहीं चाहिए। ताली ल अइसे बजाना हे सब ला। ताली बजाओ, कथू कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता दी। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना हे, तब कथा म आनंद हे, तब। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। अइसे करना का, अइसे, अइसे नहीं। का जीवन फेर टांगा तहां फेर कोचक देत। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का कथों गा। अब दई मन के दादा ते, कांचो भजन कीर्तन में जा रथे, त अइसे कर दे रथे, अइसे। भजस नहीं फलान, काय करबा दुख होई, अइसे कर दे रथे, नहीं ज्यादा होथे त अंगरी ल अइसे फंसा देथे। अब अंगरी फंसा के हुआर दी, त ए पार ते भैंसा ल फांदार नहीं दिरा दादा हो। त उसने बुता नहीं करना हे ना। कतका प्रयास से अतका बड़ा आयोजन होहे, तेला आयोजन करत मन जानही। अउ अतका बड़ा आयोजन होगे, अउ ओकर लाभ ल नइ ले सके त का काम करथे? सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के। छोकरा मन ला घलो भजना हे ना, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, भगवान सब बर हे ना। हाथ ऊपर करके जोरदार। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, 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 गोविंदा नाम जय हो। गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की जय। सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। हाँ, जयकारा जोरदार नहीं होत ना, इच्छा सार हे ना, राम नाम सार है, दुनिया सार है। अब जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार है। जय घोष जोरदार होना चाहिए ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ये दे, अब बने लागिस नहीं। अब भगवान के जय कबे तो सब ल मन में आनंद आथे ना। अब कई झिन मन जय कहे बर सोच, जय मान ले, ओकर घर वाला के नाम होगे जय, हमला नाम लेत नहीं बने दई, हमर घर वाला के नाम हे जय, नी त कुरा ससुर के नाम होगे जय, नी त कई ठिन नत्ता, जेकर नाम ला लेत नहीं बने, तेकर नाम होगे जय। त ओकर बर मैं उदाहरण बतात हँव ना, का होही, तीन झिन मई लोगिन मन पेरा डोहारे ल गे रहा, पेरा, अब पैरा डोहारे ल गे रहिस ते मन काकर काकर घरवाली हे? उदे, जती अउ जनक, ये तीनों झिन के घरवाली मन पैरा डोहारे ल गे रहय। उतनी निकल गे एक ठिन मुसवा। अब मुसवा निकलिस तेला उदे घरवाली देख डारिस गा। अब जइसे उदे घरवाली देखे का कहत, "आई, आई, उदे, उदे घरवाली।" ओकर बगल में जती घरवाली, ओ किलिबिली होथे, "का जती हे भाई, का जती हे, का जती, का जती, का जती घरवाली।" सबले छेव में जनक के घरवाली बोझा पैरा ल पटक दिस, अउ गुर्री बना रहिस ते सांपे मुसवा ल थपक के अइसे धर डारिस। अउ थपक के धरे हे, त जनक के घरवाली का कहत हे, "ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव या थपक के, ए भागत रहिस तेला मैं धर डारेंव थपक के, त ए नानमुन थोरे या, ए नानमुन नहीं हे, त आहत जनक हे बही, आहत जनक, आहत जनक के घरवाली।" देख, तीनों झिन मन सकलई, ओ कहत, "ते कइसे तोर घरवाला के नाम ला लेथस?" ओ कहत, "ते कइसे तोर घरवाला के नाम ला लेथस?" उदे घरवाली कथे, "उतनी जात रहिस तेला हम कहेन, उदे की, हम हमर घरवाला नाम धर के थोरे बलान।" जती घरवाली कथे, "हमू ह काय ना काय की पूछे हे, का जती की।" जनक के घरवाली कथे, "हम थपक के धरेन तेला बताएन, नानमुन नहीं हे, आहत जनक।" तीनों झिन ल कोई किसम के दोष नहीं लगिस, कोई किसम के डांड़ गोड़ी नहीं लगिस ना। भोरहा म अपन घरवाला के नाम ला ले डारिस त, हम तो इहाँ भगवत कथा म बइठे हन, भगवान के गोद में बइठे हन। अब इहाँ भगवान के भजन कीर्तन में, यानी काकरो नाम लेवा जात हे नत्ता के, त ओमे हमन ला कोई किसम के दोष लगही, बल्कि जीवन में कोई दोष होही, ओकर निवारण हो जाही ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो ताली बजा के भगवान भजन, फिर कथा प्रसंग। हमर गुरुदेव के आदेश हे, बेटा जिहाँ भी जाबे, पहिली भगवान के भजन करा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद ते कथा ल कबे। आत्मा निर्मल हो जाथे ना, भगवान के नाम ल भजे ले। तो हाथ ऊपर करके जोरदार, सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। हो सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। हो राजा राम बोलो रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। हो सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। प्रेम से बोल सीताराम भगवान की, दुर्गा मैया की जय हो। हाथ ऊपर करके बोले हैं सबला, जय जय गुरुदेव, जय जय गुरुदेव, जय जय श्री राम, जय जय श्री राम, राधे राधे, श्याम से मिला दे। सुंदर आओ, कथा प्रसंग गोता लगाबो। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। हो एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। हो एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी। राजा हिमाचल राजा, मैनावती हे रानी। जिनके सुंदर थी राजधानी। एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। हो एक राजा, एक रानी और सुंदर राजधानी। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। राजा हिमाचल नाम के राजा हे और रानी के नाम हे मैना। मैं मतलब अहंकार और ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। प्रेम से बोल मैना मैया की जय हो। अउ ओकर बेटी के नाम हे पार्वती। प्रेम से बोल पार्वती मैया की जय। यानी पहली जन्म लेके आ रहिसे दक्ष प्रजापति, अहंकारी रहिस। अउ अहंकारी रहिस तेकर सेती ए दारी अइसे घर में जन्म लेके आहे, जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे ना। मैं मतलब अहंकार और ना मतलब नहीं। जेकर जीवन में अहंकार नाम चीज नहीं हे, तेकरे नाम मैना। ओकरे बेटी बने हे माता पार्वती। अब भोलेनाथ संग में ओकर बिहाव हो गे, तब भोलेनाथ ओला लेवाए बर जात, तब कामे लेवाए बर जात हे नंदी में। नंदी ल कहे लगे, "अरे नंदी।" कथे, "का महाराज?" "जा नहा के आबे।" "त मैं 4 बजे के नहा हों गा।" "अउ नहा।" 4 बजे के नहा, धुर्रा धुर्रा में बइठत रहिथे। "अउ नहा जा।" अब बइला भइसा मन कहाँ बइठही, धुर्रा धुर्रा बइठथे गाँव का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। भोलेनाथ कहे लगे, "4 बजे के नहा, धुर्रा धुर्रा में बइठत रहिथे, अउ नहा जा।" त डबल नहा ल कहाथस, त कइसे कहाँचो गाँव जाबो गा का? "हव।" "कोन गाँव?" "तोर दई ले बर जाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी तोर दई ला, यानी गवन लेवाए बर जाहूं रे, अइसे किहिस गा। तब तो नंदी महाराज नहा धो के आगे गा, अउ माता जी ले बर जाना हे कहिके नहा धो के, अउ जइसे नहा धो के भोलेनाथ नंदी के सींग में पालिश मालिश पोत दिस। हाँ, सबले पहिली भगवान भोलेनाथ नंदी के सींग में पालिश पोतिस। अउ कोन माई के लाल में हिम्मत हे? ते पोतबे, देवारी तिहार के दिन। भोलेनाथ सबले पहिली नंदी के सींग में पालिश पोत दिस। काबर? नवा नवा ले लेवाल जात हे, कम से कम फटफटी ल पोंछथे, अउ नहीं त रेटही साइकिल ल पोंछथे। त नंदी ल सिंगार नइ करही गा? जोरदार, अइसे घन्ना ल बांध दिस, घन्ना, बुड़की बइला ल दे दे गान, दे गान कहा। निकल गे गा भगवान भोलेनाथ। अब ये डहर पार्वती के मन आनंद हे, अपन सखी सहेली मन ला कहे लग गे, आज पार्वती मैया लेवाए बर आथे ना, त सखी सहेली मन सनोर निकलत हे, यानी सात सहेली ये बगा, सात सहेली ये बगा, चले जात हे। अब माता पार्वती अपन सखी मन ला बताए लग गे, आज तो हमला ले ला आथे। एक मन के आगा, अइसे ओकर मुड़ी ढांका हे माता पार्वती। ए दे, अतकी छम मर्यादा दे, वइसे मुड़ी ढांका हे। कांचो भी जात हा, तब बिल्कुल मुड़ ढांक। एकरे सेती आप मन ला देवी कथे, जगत जननी। हमन ला नइ कहा जगत जननी कथे, छोकरा मन ला, यानी देवी माता के उपाधि मिले हे। आप मन ला अइसे मुड़ी ढांकना हे। हाँ, कांचो भी जात हा, तब बिल्कुल मुड़ ढांक। गली में रेंगत हा, मुड़ ढांक। पानी भरत हा, मुड़ ढांक। भात साग परोसत हा, मुड़ ढांक। गिरजा जात हा ते मुड़ ढांक। अच्छा मर्यादा हे ना हमर भारतीय संस्कृति। अब भारत के मन सब लुगरा पहिने रथे, तेकर सेती भारत देश के मन ला, यानी देवी कथे, देवी अइसे मुड़ी ढांकथे, तेकर सेती। अब विदेश में जाके देखबे ना, वो 50 साल के भदामा भदामा मन जींस अउ टी शर्ट ला पहिन के रेंगत रथे। त वो मन ला काय कथे, 50 साल हो जा रथे तभो ले भारत के मन ला देवी कथे, अब विदेश के मन ला बेबी कथे। बेबी, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ लुगरा पहिने रहे ना, त आघू भारत देश के लइका मन गाना बनाए, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। अइसे लुगरा पहिने त आजकल कहाँ पाबे? वो ते रायपुर में जाके देख ना गा, वो 50 साल के भदामा भदामा मन जींस अउ टी शर्ट ला पहिन के रेंगत हे, त ओकर बर ते कइसे गाना बनाबे? लुगरा पहिना तेला कहत बन जात हे, माँ मुझे अपने आंचल में छुपा ले। अब वो जींस अउ टी शर्ट पहिने ते कइसे करबे? माँ मुझे अपने जींस में छुपा ले। गाना गात बन, गड़बड़ खा गे ना। ए हमर भारतीय संस्कृति हे, एला नइ भुलाना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। अइसे मुड़ी ढांकाथे, तेकर सेती आप मन ला देवी कथे दई हो। सुन दा, माता पार्वती मुड़ी ढांके हे, बिहाव हो गे, तब अपन सखी सहेली मन ला कहे लगे, आज तो हमला ले ला आथे, एक मन के आगा। तहू मन ला हमर ददा मन ले गिस त नइ हांसे सब जी, अपन सखी सहेली मन ला कथे, आज तो हमला ले ला आथे। अइसे कि ओकर सखी सहेली मन कहे लग जाई, ओ दारी आ रही त आ रही दई, अरे ओ दारी आ रही त सांप डेरहू मारे ठिकाना नहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सखी सहेली मन कहे लगे, आई, ओ दारी आ रही त सांप डेरहू मारे ठिकाना नहीं। ए दारी कइसे आथे? ए दारी जोरदार हे कहा पार्वती मैया। घेरी बेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल नाट। हमर भोलेनाथ त बड़ सुंदर दई। ओ दारी आगे त आगे, ओ दारी वो भूत प्रेत मन हरे, ओला उसने मेकअप कर दे रही, ते हा अइसे की। अब ए दारी पहुंचिस भोलेनाथ त, यहू दारी खसर्रा। ओला सिंगार पसंदे नहीं हे ना, सांप डेरहू ला रोहे, अउ रख रख ले राख ले चुप रहे। ओकर सखी सहेली मन देखिस ते मन कहे लगे, "उ दे, नी देखत हन तोर ब्यूटीफुल लग।" सरी भरी रखिया हे दई, वहू दारी आय त वहू दारी सांप डेरहू, अउ यहू दारी आय त यहू दारी सांप डेरहू, अउ रख रख ले राख ले चुप रहे, तेला ते सुंदर हे कहत हस, नी देखत हन तोर सुंदर लग। पार्वती मैया कहे लगे, कइसे करन बहिनी, हमर किस्मत में इसने लिखा रिहिस तेला या किहिस हे, अउ यानी कहे लगे, मोर किस्मत में इसने, ये सब भगवान के हाथ बात हे ना। जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई, हो जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई। जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो, जहाँ जस लिखा तहाँ तस होई हो। जन्म विवाह मरण गति सोई, जन्म विवाह मरण गति सोई। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जहाँ जस लिखा तहाँ तस होई। काकरो कहे ले काकरो जनम नइ होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नइ होय, ना काकरो कहे ले कन्हो मरे नहीं। उसने रतिस ना त एको झिन ए जगह नइ बांचिस ना। काकरो कहे ले कन्हो मर जातिस त सबके दुश्मन जी। हाँ। पड़ोसी के पड़ोसी दुश्मन, दुकान वाला के दुकान वाला दुश्मन, ट्रैक्टर वाला के ट्रैक्टर वाला दुश्मन, भाई के भाई दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। कई झन मन खसई खखारे रिहिसे अपन सास के, हमर खांच के घलो खांसत रथे दुखई, मरतिस नहीं हमर छाती जुड़ातिस कथे ले। त ते तोर सास के मुर्दा रेंगात हस, त तोरो मुर्दा रेंगई आही नहीं। सबके दुश्मन ना, त काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, ना काकरो कहे ले कोनो मरे नहीं। वो डॉक्टर ह लिख के दे दे रथे, 1 तारीख के आही लइका, वहाँ 10 तारीख नहाक गे, वो लइका आबे नहीं करे। त काकरो कहे ले जनम आ जाही का? काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय। छोकरा कलेक्टर हे कहिके बिहाव तय कर दिस, यानी शनिचर के तेल एतवार के मैन सोमवार के बरात, शनिचर एतवार बने बने निपट गे, सोमवार के छोकरी दूसरा सन उढ़रिया भाग गे। त तोर कहे ले बिहाव हो जाही का? त काकरो कहे ले काकरो जनम नहीं होय, ना काकरो कहे ले काकरो बिहाव नहीं होय, अउ ना काकरो कहे ले कोनो मरे नहीं। वो मरत हे कहिके पांचों अमृत पियात हे, अउ पांचों अमृत पियात हे तहन जी जात हे, कई झन मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ये सब भगवान के हाथ बात हे। कइसे करन बहिनी, हमर किस्मत में इसने लिखा रहिस तेला या कहिसे, अउ राजा हिमांचल अउ मैना रानी सुंदर स्वागत सत्कार करके लाने लग गे गा भोलेनाथ ला। भोलेनाथ जइसे डेरौठी पांव रखे का कहाथे, यानी जल्दी विदा करो, ओ डहर हम कैलाश में ताराबीड़ी दे के आए हन। कोन दूल्हा कर पावर हे उसने कहे ल सक जबे। कइसनो बिहाव होय रथे तिहां नहीं कहे ल सकी। 2 दिन रुके लागही भइया, भेजही त जाबो कथे। लेकिन भोलेनाथ काय कहाथे, जल्दी विदा कर, ओ डहर हम कैलाश में ताराबीड़ी दे के आए हन। दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ला आथे, संत महात्मा सब हमर दर्शन करथे। मैं एती रहूं त काकर दर्शन करही? चल जल्दी विदा कर कही। अब जल्दी विदा कर कही त मैना माता कहे लगे, बाबू, त 2-4 दिन नी रुको, नी रुका। ओ डहर पूरा हमर नेत घात बिगड़ जाही। अरे ए डहर ला देखो नहीं, मोर कोती ल देखो कथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रोता वक्ता ज्ञान निधि, श्रोता अउ वक्ता, यानी श्रोता वक्ता ल देखथे अउ वक्ता श्रोता ल देखथे, तब कथा समझ में आथे ना। अउ आपका कथा बस ला सुनना हे, त हमन सब झिने पार मुंह कर देथन। अउ पाछू देखो कहीं समझ में नहीं। त श्रोता वक्ता ज्ञान निधि ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। माता मैना कहे लगे, बाबू, त 2-4 दिन रुकहू त नी बने, नी बने। ओ डहर पूरा हमर नेत घात बिगड़ जाही। दुनिया भर के आदमी हमर दर्शन करे ला आथे, संत महात्मा सब दर्शन करे ला आथे। मैं एती रहूं त काकर दर्शन ल करही? चल जल्दी विदा कर कही। अब जल्दी विदा कर कहिसे, त तो मैना माता पार्वती मैया ला ज्ञान के बात बता के विदा करे लगे, बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना हो गेस बेटी। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। दाई ददा के दुलौरी न बेटी, छोड़े अंगना दुआर हो, ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। माता पार्वती रोए लगे, बेटी ल विदा करे लगे, जा बेटी, ते आज ले हमर मन बर पहुना हो गे। अब मइके ल छोड़त हे, त माता के आंखी ले आंसू निकलत हे। माता ला मन एक कनिक रोथे, तहन पला ले बांधा फूट जाथे। ई, ई, अइसे कही तहन पला ले बांधा फूट जाथे। अउ हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे दादा। आ हा हा, तब ले निकले ल धरे। नहीं त एक गेड़ा मार के देखबे, आंसू नी निकले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अब माता ला मन एक कनिक रोथे नहीं, तहन पला ले बांधा फूट जाथे। आंसू निकल जाथे। उकर आंसू ह टीप में रहे रथे, हिच करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। कई जगह आथन जाथन त देखथन, अब आपका आंसू थोरे निकलथे गा, वहाँ पूरा त्रिवेणी संगम होथे। त्रिवेणी संगम। एक घाव हमर घर ममा दई, तब मैं जाने हूँ। हमर घर ममा दई आ गे गा। अब ममा दई अइसे, तब ममा दई आहे कि मैं दौड़त दौड़त चल देंव, खऊ मिलेगा, अइसे कहा गेंव घर में। अब जइसे घर में जाके देखेंव, तब ममा दई अउ बबा दई, ये दूनों झिन मन भेंट लागे रहा। अब भेंट लागे रोवत रहा। मैं कथों, ए मन ला कोन पीट दिस? अब लइकापन में का सोचबे, हमरे पीटे होही, तेकर सेती रोवत हे, अइसे के होगा। भियां ह अतका चाकर, भियां ह अतका चाकर गिदगिद्दा। मैं कथों, अरे दाद रे आंसू। अइसे झांक के देखेंव, अउ झांक के देखेंव तब मैं जानेंव, आंसू आंसू नी निकलत रहिस भइया। त का निकलत रहय? एदे करके, अउ एदे करके। इकरे मात्रा जादा रिहिस। मुंह के लार, अउ एदे। रामे एक मात्रा रे कथों। सुकुरदुम हो जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो दिन में जाने हो, वहाँ पूरा त्रिवेणी संगम होथे। भारी कनेक्शन हे का? बिन सुर के कन्हो रोए नइ सके जी। रोथे त इहिच कर ले चालू होथे, अउ बंद करथे तभो इहिच कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। रोना होही ना, बिना सुर के कोनो रो के बता। कोनो रो सकथे? नी रोए ना। माता राम मन रोए चालू करही ना, अइसे करही। अब मैं का कर, अउ का कर सकथंव? कहीं करे सकबे ते? प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कन्हो मर जाथे तब उसने रोत रही। मैं का कर, अउ का करबे ते? लकड़ी वकड़ी सकलवा। जादा हे तो गड्ढा वड्ढा खनवा पटवा। अउ कुछु करे सकबे? मैं का करों? बरा खा। अउ कुछु नइ कर सकस ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। बड़ा विचित्र लीला हे ना माता राम मन की। आओ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। अरे माता पार्वती रोए लगे, मैना माता रोवत हे, धर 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 आंख से आंसू बरसत हे। नगर के नर नारी मन सब अपन अपन डहा ले भेंट देथे, कन्हो लुगरा, कन्हो ब्लाउज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल धरा देथे। तब बेटी बिदा करत हा त मंजन ल धराबे वो, नशा चीज ला भेंट नइ करना, ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट ले खाही बिचारी। फेर नशा चीज ला भेंट नइ करना ना। अब कोन मन धराथे वो मंजन ला? ओकर भौजी नंग धराथे ते मन। आओ, ए नोनी, जतका बेर चुलुक लागही, ततका बेर दबा लेबे, अउ चिरिक चिरिक करत रहिबे, अइसे कहा ले। माता राम मन के भी याद आथे, चिरिक चिरिक थूकथे ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ अब्बड़ धुरिहा फेंकाथे, चिरिक ले करथे ते। अउ नसीब मानथो दादा कि माता राम मन अलग-अलग प्रकार के नशा नइ करे। इच नशा हावे सबसे घातक, मंजन। अभी कोरोना काल में, अउ एकर रेट बढ़े रहिस, इहाँ ले छूटिस ना, 150 रुपया, 5 रुपया के 150 में बेचे रहिस। कोरोना काल में काकरो फायदा थोरे होइस हे, वो मंजन बेचइया मन के फायदा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब ओला ले हे काबर, माता राम मन के नशा हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। यानी कई झिन मन के आदत, सूत के उठथे, मंजन ला दबा डारथे, सूत के उठही, मंजन ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया डारो, कदे कले गोठिया, मंजन ला दबाए हे ते, चाह वाह बना डरे सो। त काबर मंजन ला दबाए? काम उसरथे कथे ले। ओ मंजन ला दबाही त काम उसरही, अब बिन मंजन करे ओला काम बुता नइ उसरे। कई झिन मन ला लिपे घनी देख डारबे, घर दुवार ला लिपाथे, मंजन ला दबाए हे। अब मंजन ला दबाए हे त ओ कहाँ थूके ल जाही? ओही कर चिरिक ले थूक देथे, ओला सरेर देथे। अउ ओही पोतनी म देवता घर ला पोताथे। त कते जगह ले देवता के वास होही? ओ मंजन में लिपाही तिहाँ भगवान रही। अरे गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। सुरहीन गाय गोबर में जिहाँ लिपाथे, तिहिंचे भगवान के वास होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। त ई सब चीज ला सुधारना हे दई हो। कथा काला कथे, जेमे जिनगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ताली बजा दे, सबके हाथ में ताली अउ पानी भगवान के नाम। उही हमर मन बर आशीर्वाद हे, अउ कुछ नइ चाहिए। यानी सबके हाथ में ताली, जेकर बन गे हाथ, तेला मिल जथे रघुनाथ। ये हाथ बनाए के जगह हे, हाथ सुंदर होथे ना भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे ता। हाथ ह मेहंदी रचाय ले सुंदर नइ होय, वो चितकबरी हो जाथे, तेला सुंदर हे कहा, अई देखा, काला देखबे, वो कबरी होगे। हाथ भगवान के भजन कीर्तन में ताली बजाबे त सुंदर होथे, दूसरा के हित के काम करबे त सुंदर होथे, दान पुण्य करबे तब हाथ सुंदर होथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। छोकरा मन ला कथे, छोकरा मन तो भजबे नइ करे गा आजकल के मन तो। भगवान के भजन में यानी न नाचे न गाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। आजकल के मन दूसरा में जमे रथे। पतली कमरिया मोरे, इसने मन में लगे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त ये सब चीज ला सुधारना हे ना। अरे भगवान कथा म ध्यान लगाओ, जेमे जीवन में उद्धार हे। तुलसीदास जी लिखिस साहब, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन हे ना। अब ये तन ला पाके ते भगवान के भजन नइ करे त समझ जा जीवन बेकार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। जीवन ला सार्थक करना हे त भगवान के भजन करे लागही ना, तबे जीवन के उद्धार हो। अब छोकरा मन भजबे नइ करे। हव, अब नइ भजे तेकर सेती भोगत हन गा। भगवान के भजन कीर्तन नइ करे तेकर सेती श्राप दे दिस रे। भगवान के भजन नइ करत हस, जा, रुखवात रह 12 महीना। दाढ़ी में छा। नइ भजिस तेकर सेती तुमन ला बने चिक्कन चिक्कन बना दे हे दई हो। कतका कल्लाथे तेला हमन जानथन। हाँ? अउ तहू मन, जे मन नइ भजही ते मन ला कहा। ओ पीका वीका फूट जाही, मैं बता देथों ना। जे नइ भजत हे ना तेला चेता दे। भज ना, पीका फूटही कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त सब ला ताली बजा के भगवान के भजन करना हे ना। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा। भजो रे मन गोविंदा हो, भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा हो। नटवर नागर नंदा भजो रे मन गोविंदा। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अरे बास्केट में सब सामान ला जोरी, अब बास्केट में सब सामान ला जोर के निकले लग गे, नंदी में बइठ गे माता पार्वती। अब नंदी में बइठिस त नंदी ल बड़ा सजा हो गे। काबर? अतका दिन ले सिंगल पॉइंट रेंगत रहिस, अब तो डबल हो गे। अनी ददा बइठे हे, अब दई घलोक बइठ गे। अब एक झिन के पुरतन बास्केट, नंदी कथे, "ए ददा, हम कइसे कैलाश पहुंचबो?" भोलेनाथ कथे, "चल शॉर्टकट लेके।" त तो नंदी महाराज, अनी डायरेक्ट कैलाश में लेगे लग गे ना। अनी गर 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 भइया, नंदी जावन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। अरे कर कर नंदी महाराज भगवान भोलेनाथ माता पार्वती ल कैलाश पहुंचाए लगे। कैलाश, हाँ, देख, भोलेनाथ गृहस्थ जीवन के सूत्र बताथे ना, कभी भी नावा नेवरनिन लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगो। काबर? नावा नेवरनिन ल लक्ष्मी के स्वरूप माने जाथे ना। प्रेम से बोल लक्ष्मी मैया की जय। अनी वो लक्ष्मी के धुर्रा ला, अनी डायरेक्ट घर में झराना चाहिए। त आजकल कहाँ पाबे गा? वो नावा नेवरनिन कहूँ पीछू डहर बइठ गे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नइ रहा। अउ बढ़ाओ क्या? ज्यादा झन बढ़ा दो खा, झपा जाबे, मार मुरा जाबे। एक झन संत बहुत बढ़िया बात बताथे, हाँ? 40 में चलोगे तो बार बार मिलोगे, अउ 80 में चलोगे डायरेक्ट हरिद्वार मिलोगे। तक अब समझदार बर इशारा काफी हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। हम नइ समझे तेकर बर कइसे करदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तक पीछू डहर कहूँ बइठ जा रथे त एक्सीलेटर में ठिकाना नइ रहा। अब वो रद्दा म कहूँ होटल वोटल देख डारथे ना, ओकर बपा नइ छोड़े। चल ना, वो भजिया वजिया खाबो का। वहू बिचारी रो रो खला का। चल। अब वो लक्ष्मी के धुर्रा होटल में झर गे, त तोर घर में का झरही? वो लक्ष्मी कीमत हे का? वो लक्ष्मी कीमत नइ हे ना। त कभी भी नावा नेवरनिन ल लेवा के लेगत हस, त डायरेक्ट घर में लेग, तब वो लक्ष्मी कीमत हे। तब तो कई झिन जाने बूझे होटल वाला मन पइसा नइ ले, ले जा बेटी गबन जात हस, अनी मोरो बेटी सो 15 रुपया ले का करही? जिहाँ बइठ के लक्ष्मी नाश्ता कर दिस ते, ओकर होटल चमक गे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब तो घर घर में महुर ला घोर के राखे रथे, पद चिन्ह बनाथे, कलश ला मढ़ा रथे, ले बेटी उंदा दे तहन हमर घर चीज बलबलही। का से लक्ष्मी के स्वरूप माने गे हे ना, अब वो लक्ष्मी धुर्रा डायरेक्ट घर में झर्रा चाहिए ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तब वो लक्ष्मी कीमत। भगवान भोलेनाथ डायरेक्ट कैलाश पर्वत में पहुंचा दिस गा। अउ डायरेक्ट कैलाश में पहुंचाइस हे, अउ कैलाश में लेके माता पार्वती ल दिखा दिस हे, दे पार्वती, ई कैलाश हे वो, इहिंचे रहना हे, बने असन पथरा देख के बइठ जा। पथरा ल देखा दिस गा। राजकुमारी रिहिस हे, अउ राजकुमारी रिहिस तेला पथरा ल देखा के भोलेनाथ आँखी कान ल मूंद के बइठ दिस गा। अउ आँखी कान ल मूंद के बइठे हे, भोलेनाथ के उही ड्यूटी रिहिस ना, सादर जपहि अनंग अराती। अउ तुम पुनि राम नाम दिन राती। भगवान भोलेनाथ के उही बुता, रात दिन राम के नाम के जाप करे। अउ राम नाम के जाप करे तेकर कतका प्रभाव हे? राम नाम के जपे के प्रभाव से भोलेनाथ हलाहल जहर ला अपन टोंटा म रोक के देखा हे यहाँ तक। अउ कोन माई के लाल में हिम्मत हे? ले ते एक गिलास डेमोक्रान ला घोर के अपन टोटा म रोक के बता दे। मर्डर हो जाही, ओकर बबा नइ बाँचे, बता देथों ना। भोलेनाथ हलाहल जहर ला अपन टोटा म रोक के दिखा दिस ना। काय के प्रभाव से? राम नाम के प्रभाव से ना। भोलेनाथ आँखी कान ला मूंद के बैठ दिस। अरे सादर जपही, सादर जपही अनंग आरती, अनंग आरती, सिया राम। सादर जपही, सादर जपही अनंग आरती, अनंग आरती, सिया राम। तुम पुनि राम, तुम पुनि राम, अज नाम धीर राती, नाम धीर राती, सिया राम। तुम पुनि राम, तुम पुनि राम, नाम धीर राती, नाम धीर राती, सिया राम। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा नीक लागे भैया तुलसी के बानी। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया मोर महतारी हो, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा नीक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया मोर महतारी हो, राम सिया गा लो भैया ना। जय हो। चार दिन के जिनगी म कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। चार दिन के जिनगी म कहाँ तैं भुलाए, छोड़ मया बंधना ला हरि गुण गा ले। जिनगी के सार यही, जिनगी के सार यही, हरि गुण गा ले। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया मोर महतारी हो, राम सिया गा लो भैया ना। सुनो संगी, सुनो भाई, सुनो संगवारी, राम के कहानी मा बसे जिनगानी। बड़ा नीक लागे भैया तुलसी के बानी रे। राम सिया गा लो भैया मोर संगवारी हो, राम सिया गा लो भैया मोर महतारी हो, राम सिया गा लो भैया संगवारी हो, राम सिया गा लो भैया महतारी हो, राम सिया गा लो भैया संगवारी हो, राम सिया गा लो भैया। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की जय हो। राम देवी देवता हाथ ऊपर करके बोले हैं सब ला ना, जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। अरे गुरु के नाम लेना है ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाए मिलथे, ओकर नाम होना जरूरी है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। का बात के संसो हो गे दई? ओदे बबा दई का। हनी चुपचाप बइठ देगा। ओ डहर ला देख, तुमन ए डहर ला देखो, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त गा संसो हो गे, कइसे नो ताली बजाते नहीं हे गा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय। अउ संसो नहीं करना है ना, भगवान के दरबार में आगे, वो सब चीज ला हर लेना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। त आदमी ओकरे चिंता म मर जात। अउ चिंता अउ चिता म ज्यादा फरक नहीं है ना। त जे चिंता करथे, समझ जाओ ओकर चिता बने के तैयारी होगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। आज दुनिया ल चिंता खात हे, पिता ला बेटा के चिंता खात हे। हाँ, सब ला चिंता होगे। अउ चिंता कारण से आदमी के उमर ह घटत जात हे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। आघू कलयुग में मनसे मन के आयु 100 साल रहिस, अब 100 साल नहीं जिए, ले दे करके 60-70 में अटक जात हे। का के सेती? ये चिंता के सेती ना। आधा चिंता में आदमी मर जात हे जी। त जेला चिंता हो जाथे, समझ जा, ओकर मन में, हाँ, आधा जीवन ह कट जाथे जी। एक झिन डोकरा बबा, अने ओकर रोज के नियम रहे रहा गा, रोज दिन सूत के उठे, अउ सूत के उठते साथ अलमारी में एक लोटा पानी रखे रहा, अउ वो पानी ल धरे, अउ पानी ल धर के 4 बजे टाइम में रोज दिन जाए। इहाँ वो हाँ, दीर्घ शंका जाति। अब दीर्घ शंका जात नियम बना डारे रिहिसे, रोज दिन 4 बजे उठे अउ 4 बजे उठ के लोटा ल धरे अउ लोटा ल धर के जाए। एक दिन के बाद होली तिहार आने वाला रिहिसे, त ओकर नाती हा, हाँ, अपन डोकरी दाई ल कहिस, दाई, डोकरी दाई, हमर बर रंग वंग घोरे रबे। डोकरी दाई, हमर बर रंग वंग घोरे रबे। ओ लोटा में रंग ला घोर के उही अलमारी में रख दे रिहिस गा। होली तिहार के पहिली दिन रात में, हाँ, अब जइसे ओ डोकरा के आदत हे, होली तिहार के दिन रिहिसे, ओ दिन उठिस गा, अब जइसे उठिस हे, ओकर आदत हे ना, ओ लोटा ल धरे अउ जाए, अउ ओ लोटा में गेरू रंग ला घोर दे रहा। अउ ओ गेरू रंग ला धरिस हे, अउ धर के चलते बनिस गा ओ डहर। अउ ओला पता नइ हे ना, एमे रंग घोरा हे कि रोज दिन के आदत हे ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। जइसे ओ डहर ले आवत रिहिसे निवृत्त होके, आए घनी मुंह कान ला पोंछे बर आवत ले पंग पंग आ गे। आए घनी खोत ले पंग पंग आ गे। अब पंग पंग आइस त अंजोरहा हो गे। अउ आँखी ल पोंछे बर अइसे मुंह ला, हाथ ला अइसे करिस गा। अब जइसे हाथ ला ए डहर लेगिस, लाले लाल। ए डोकरा ला चिंता हो गे। हे भगवान, ए खूने खून। अउ डोकरा ला चिंता हो गे। खूने खून कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धोती मन ला देखिस, वहू मन लाले लाल दिखत हे, ओला उही भोरहा हो गे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हरे रंग, लेकिन डोकरा ल भोरहा हो गे खून के ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। डोकरा घर के जात ले अधमरा हो गे ना। नइ बाँचे। ओ, गए, गए, पूरा खूने। ओ डोकरा ल चिंता हो। घर गिस हे, डोकरी कथे, "का बात हो गे गा? ते कइसे दिखत हस, कइसे दिखत हस?" का गोठियाओं डोकरी? ओ, खूने खून वो। डोकरी ल बताइस, "अइसे, अइसे, अइसे ताहन, अइसे, अइसे, अइसे।" सब बात बता। खूने खून जात हे, कइसे करों? नइ बाँचे कइसे लागथे? जा डॉक्टर वाक्टर ला बलाबे कि। डॉक्टर ला बलाइस गा। अउ डॉक्टर ला जइसे बलाइस, आके हाथ मारी छू के देखिस हो। वाह, तो बड़ बेर लगा दे कका। बलाए में। पहिली बलाए रहते त कुछ ऑप्शन। ओ डॉक्टर घलो कहिस, अउ डॉक्टर उसने कहिस, त तो एकर जी में डर अउ बढ़ गे गा। अब तो मैं नइ बाँचों, पक्का हे कहा। अब मैं नइ बाँचों, ये पक्का गारंटी। एकदम धकर पकर। भात वात खा ले, मैं भात रांधे हँव, खिचड़ी बनाए हँव तोर बर। काला खाबे डोकरी? चालू कर दे। ओतकी बेरा ओकर नाती टूरा आइस। "दई, हमर रंग ला दे," से कहत कहत पहुंचिस गा। "रंग ला दे।" त रंग ह उदे अलमारी में होही रे, त डोकरा बबा ह सुते दिही जगह की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ ओ लोटा ल धर के देखिस, त ओ लोटा ह खाली। ओ तो शरीर ला ओ डहर चल दिस ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। ओ विसर्जन हो गे। अनी देखिस गा, एमे त कहीं नइ हे वो। त कहाँ डोकरा ल कथे, "ते कदे वाला लोटा ल धर के गे रहेस वो?" "उहीच लोटा ल धर के गे रहेंव, कदे लोटा ल धर के गे रहेंव।" ओ डोकरा का, डोकरी कथे, "ओमे तो गेरू रिहिस वो।" उसने कहिस तब ओकर जी में सी आइस गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। आधा चिंता में आदमी मर जाथे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। अब भगवान के दरबार में आ गे हो तो भगवान ला अपन बना लो, उही अपन हे ना, दुनिया कोनो अपन। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो। हरि बोल। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। हरि बोल। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल। देख, दूसरा के चिंता नइ करना ना, भगवान अपन हे, ओला अपन बना लो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। अउ दूसरा मन के ते का चिंता करबे, ओ मन केवल जियत के, मर जाबे तहन कोनो नइ पूछे तोला, मैं बता देथंव। मर जाथे तेला 1 घंटा नइ राखे जी आदमी, कइसनो परिवार रहे रहा, कतको मया करत हन कहत रथे, डोकरी डोकरा कहत रही, मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा, देख के रेंगे कर, टरक वरक में झपा जाबे। त वो मया कतका दिन तक के, केवल जियत के मया हे, मर जाथे तहन वो मया सिरा जाथे, दई ददा। जियत के मया, मर जथे तहन मया सिरा जथे। तेमे गाना बना डारे, तेरे बिना नहीं जीना रे। या, त तहू मर जथे। मर जाही का? नी मरे ना। जियत के मया हे, मर जथे तो आदमी 1 घंटा नी रखे। धुने डहर के मन राखथे। नहीं का? ये गांव के सरपंच रहिस हे, कम से कम 1 हफ्ता राखो कि कथे। ओकर घरे के मन कहि देथे, उधार लेगो का? कोन कोन नी आय ते मन उधार संघरही कहाथे। उधार लेगो, कोन कोन नी आय ते मन उधार संघरत रही, कतका बेर इहां गोरबो कहाथे ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन मन उसने कही कही करवात रथे, मैं का करूं? अउ कहीं नी करे सकस ना, लकड़ी सके, नी ते गड्ढा वड्ढा खनवा पटवा, ओतकीच बूता कर सकस। अब माता राम मन, कई झन मन एकदम दुखिया हो जाथे, एकदम दुखिया। त आँखी काला छटेर देथे तेहा, तोरे चैया ला देखे मनोहर जोड़ा से आँखी छटेर देथे। ओ गांव के मन देखही ते मन हड़बड़ा जही ते, जाव रे, डॉक्टर वाक्टर ल बलाव रे, नी ते, हाँ, मालिश वालिश करो, झंडू बाम लगाव। अउ जइसे मालिश वालिश करथे नी, तहन बट बट देखे चालू। त वो गोड़े हाथ रगड़वाय बर नी रोत रहिस हे, कइसे? अब माता राम मन रोतेच रथे अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे, रोतेच रही अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। हम देखेन तेला बतात, मैं का करों? बाबू मन नहीं से। मैं का करों मोर राजा, मैं का करों मोर, हाँ, इहाँ के मन ल किहिस नहीं। मलेवाडीह के मन ल के। मम्मा छोड़े ला रही, मम्मी फटफटी में। रोतेच रथे, गोठिया घलोक डारथे ना। मैं का करों? इदा लान देवो, चाहे से बूंदी लान। वो रोतेच हे अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे। बड़ा विचित्र लीला हे ना माता राम मन के। वो तो देवता मन तक पार नी पाय जी। गाना बने हे ओकरे बर। काला बतावों मैं नारी महिमा, हे, काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो ह नी पावे पार। काला बतावों मैं नारी महिमा। सुनो सुनो जी ये नारी महिमा, नारी के लीला हे अगम अपार। काला बतावों मैं नारी महिमा। हो काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो ह नी पावे पार। काला बतावों मैं नारी महिमा। बड़ा विचित्र लीला ना, माता राम मन के रोतेच रथे अउ रोते रवत गोठिया घलोक डारथे अउ सब चीज के होश रथे, सब चीज के होश रथे ना, कइसनो दुखिया हो जा, मैं का करों? एला नी भुलाव, कइसनो दुखिया हो जा। अउ कतका बेर तक के रोथे, वो नहा खोर के आवत ले। अब जइसे नहा खोर के आथे नी, एको झन मन कही, "मौसी, ते अइसने करबे त कइसे बनही, भात खा ले।" हाँ, त भात खाय ल बइठ जाथे। वो पतरी वाला रेंगही नहीं, त वो भात वाला मन ला कथे, "बने, फरफरा, फरफरा ल देबे बाबू, लटलटा ल झन देबे।" याद, अइसे संसार के लीला ना। अउ वो भात ह आथे ना, तहन तो पूरा मया ल भुला गे, पूरा दुख भुला गे ओकर। भात आथे तहन वहाँ खोदरा बनाय के चालू कर देथे। खोदरा, दार झोंकाय बर वो, सुकुरदुम हो जाथे तहू। वो दुखिया ल दार झोंकाय ल भात, फेर देख ले भात कइसे आथे, वहाँ खोदरा बनाय ल धर लेथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। त ये संसार के मया, ये दुनिया के मया केवल जियत के, मर जाथे तहन वो मया सिरा जाथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त भगवान ला अपन बना लो ना, वही अपन हे। त कई झन मन हन, वो फलानिन कइसे, वो तीन तीन झन ला बना डरिस भाई, काला गोठियाबे ले। त जे मरत हे तेला अपन बनाथे ना, भगवान ला अपन बनाओ। हाथ ऊपर करके जोरदार। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो। हरि बोल। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल मेरो है, श्री बांके बिहारी नंदलाल मेरो। हरि बोल। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो। प्रेम से बोल गोविंद गोपाल भगवान की। अरे भगवान भोलेनाथ लेवा के लानिस हे, आँखी काला मुंद के बइठ दी। पार्वती कथे, "आई, ए कइसे दई, हमला लेवा के लाने हे ना, गोठियात हे ना, बतरात हे, अउ आँखी काला मुंद के बइठ दी।" अउ हवे दुए दुआ वो, न सास, न ससुर, न डेढ़ सास, अउ हबे त बइला बघवा अउ सांप, त बघवा सन ते कइसे गोठियाबे? हाँ, ले से कही, कहीं समझ में आही? अउ एक झिन हो, ओ वाला, ओकर कर ते कहीं गोठिया। अउ सांप ह सो भई सो, अब कोकलेन ह गोठियाबे नइ करे, कोकलेन बिछी, ओही ल तो देख के कोकलेन बनाय हे, मनखे बनाय हे ते कोकलेन भियां ल कोकमथे, अब भगवान बनाय हे ते कोकलेन मनसे ल कोकमथे। यानी जेला बिछी मार दी त समझ जाओ भोलेनाथ के भक्ति नइ करे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। माता पार्वती कथे आई, ए कइसे दई हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे ना बतरात हे, अउ आँखी कान ला मुंद के बइठ दिस, हो सकथे दिन बुड़े आँखी ल उघारही किहिस। वो तो भोलेनाथ हे गा, एक घांव कहूं आँखी कान ला मुंद दे, वहां सैकड़ों बरस बीत जाय, लेकिन आँखी ल नइ उघारे ना। अउ जबरदस्ती कन हो उठातिस ओला, त जरे भुंजाय बर रहत ही मन उठाय। अब कामदेव नीले सागे वो, अब भोलेनाथ के सग साढ़ू हे ना कामदेव, ते जर के भुंजा गे। यानी दक्ष प्रजापति के सात झिन बेटी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करिस, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करिस, अउ 27 झिन ला चंद्रमा बिहाव करे। ओ नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई। हमन एके झिन के फेरा लबली मर जात हन। हाँ, ओकर 27 झिन बई ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। भोलेनाथ यानी आँखी कान ला मुंदे रहिस तेला कामदेव उठाय ल चल दिस, जर के भुंजा गे। अउ जर के भुंजाइस त तो रति पहुंच गे गा। भांटो, अइसे कहा, भांटो। हमर छत्तीसगढ़ी के जोरदार शब्द ना भांटो। त आज हमर छत्तीसगढ़ के आदमी मन ला छत्तीसगढ़ी गोठिया बर लाज लागथे। आजकल के मन जीजा कहा, तोरे कहे ल थोरे जीजा हे भाई। ये लोक के नाम मृत्यु लोक। इहां आए हे, तेला मरना पड़ही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। अब मरे बर आए हे, तेला ते प्रेशर करबे, जीजा, जीजा, तो थोरे जीर भाई वो। अब मरे बर आए हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। छत्तीसगढ़ी में शब्द भांटो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। रति पहुंच गे, कहे लग गे, भांटो, ते तो तोर साढ़ू ले देस भांटो। तब वो अधर्म के काम करे, साढ़ू हो चाहे माढ़ू हो, भोलेनाथ एक बार आँखी कान ला मुंदे रहय, सैकड़ों बरस बीत जाय, अउ जबरदस्ती उठातिस तेला जरे भुंजाय बर पड़ जाय ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। माता पार्वती कथे, अब तेला कइसनो करा, आँखी ल मुंदे रहत हे, कहीं करा, अब तो ये तो मोर पति बन गे। अब पति हा परमेश्वर हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। बाजल बा। अब जेकर तार नी पटत होही ते मन नी भजे। अब पति परमेश्वर बर गाना हे, त जेकर पति पत्नी के बीच में नी बनत ते मन नी भजे कथों गा। हाँ, सब ला ताली बजाना हे ना, काबर पत्नी मन बर गाना हे, अउ नारी बर पति ही परमेश्वर हे ना। नारी बर पति परमेश्वर, पिक्चर मन में गाना चलत रहिथे ते हा। पति परमेश्वर के सिवा मुझको न परमेश्वर चाहिए हो। पति परमेश्वर हे नारी बर। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। तुलसीदास जी लिख दिस, एकहि धरम एक व्रत नेमा, अउ काया बचन मन पति पद प्रेमा। यानी पति के चरण के सेवा करे, नारी के प्रथम धर्म। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त आजकल कहाँ पाबे गा? वो पति संग ठिकाना से गोठियाबे नी करे आजकल के मन तो। कन्हो डहर ले जात हे घर में, तेला कहि देथे, "ये आँख दे रहे, दिन भर ले जोजन पर जा रथे दई, कन्हो डहर जा रथे ते कहतिया।" आते साथ एड़ी के तरवा में चिघा देथे भगवान कसम। तहन उसने मन ला देथे ना ठेसथे, तहन कथे, "अई, हम कहीं नी के, काला कहीं नी के।" आते साथ एड़ी के तरवा में चिघा देथे। कन्हो डहर ले आथे तेला उसने कहि देथे, "ये आँख में रहे, दिन भर ले जोजन पर जा रथे दई, कन्हो डहर जा रथे दई।" कन्हो डहर घर ले निकलथे तेला कहि दी, "एक कनिक पानी माढ़े का, फेर छुछुआल जाथे।" यानी तब पति पत्नी के बीच में प्रेम रहना चाहिए, यानी मितव्ययिता के भाव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। पति पत्नी में सुमति हे, तब वो गृहस्थ जीवन में आनंद। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। भगवान भोलेनाथ 10 साल तक के आँखी मुंदी, माता पार्वती छोड़ के नहीं गिस, काबर तिही मोर परमेश्वर अस ना। नारी बर पति ही परमेश्वर हे। नाचा मन में कहत रथे, नारी बर पति देवता हे दीदी वो, नारी बर पति देवता हे ना, नारी बर पति देवता हे ना। जय हो। नारी बर पति देवता हे ना, नारी बर पति देवता हे। नारी बर पति परमेश्वर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय हो। यानी शास्त्र बताथे, एकहि धर्म एक व्रत नेमा, अउ काया बचन मन पति पद प्रेम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। माता पार्वती कथे, ते पति रूप में प्राप्त हो गए हस महाराज, मोला ओकर से बढ़ के अउ का चाहिए? ते जब भी आंखी उघारबे तब मैं रहे रहूंगी। प्रेम से बोल शंकर भगवान की। रात दिन भगवान भोलेनाथ के सेवा में लगे रहय, यानी 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आंखी ल उघारिस ना, 10 बरस बीते यही भांति, अउ जान न जात दिन अरु राति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। यानी 10 साल तक के भगवान भोलेनाथ आंखी काला मूंद के बैठे रहिस। अउ 10 साल के बाद जब आंखी ल उघार के देखिस, यानी माता पार्वती रहिस। देख, माता पार्वती छोड़ के नहीं गिस ना। आजकल के मन होतिस ते मन रुकतिस, नहीं ते लेवा के लान अउ 2 दिन बाद झन गोठिया जी, अउ नहीं रहा, वो हम मइके चल दी। बेटी, तोर तो हमन बिहाव, हमन कुकुर अन। हम मुड़ी डारे रहे रहो, हुकेन भूके दई, तेकर कर हमर बिहाव कर दे हस। ए री माखुर खोसको, तोर असन कतको कहीं दूसरा ल बना लिही। प्रेम से बोल शंकर भगवान। तक गोठियाही बंद रही, नहीं तो थोरे रहे रे भाई, ना कन्हो पति अब उसने त्याग नहीं करे सके। वो बड़े बड़े कलेक्टर रहे रथे ते छुट्टी लिख देथे ते हा, लेकिन भोलेनाथ अपन ड्यूटी नहीं भूलाइस ना। यानी बिहाव करके लानिस लेवा के, अब अपन ड्यूटी में चल दी, 10 साल तक के आंखी काला मूंद के बैठ दी। हाँ। तब भोलेनाथ अउ माता पार्वती के नाम फोकट में अमर नहीं हे ना, त्याग करथे, तेकर नाम चलथे। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो, यानी श्रद्धा अउ विश्वास रहिस ना ओकर मन में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। अउ श्रद्धा रूपी पार्वती अउ विश्वास रूपी शंकर जी, ये दोनों ला मना बगैर ना कोई देवता के दर्शन नहीं होना, यहू बात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। 10 साल के बाद आंखी ल उघार के देखिस, माता पार्वती धर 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 आंख ले आंसू ढारत हे, रोवत हे माता पार्वती। यानी माता राम मन एक कनिक रोथे ते पलल में बांधा फूट जाथे, मैं बताओं ना, इही ऐसे किहिस तहन पलल में बांधा फूट जाथे। अब हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे दादा, आ हा हा कबो तब ले नहीं निकले धरे, नहीं ते एक गेड़ा मार के देखबे आंसू के कदे कले आंसू निकली। अब माता राम मन ले एक कनिक ओखी बात चाहिए ना, कैसे करबे रे ऐसे किहिस तहन पलल में बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अब आंसू निकलथे ते कदे डहर जाथे दई हो। आंसू निकलथे ते हाकत ऊपर डहर। हम मुंह माथे ना, हाँ, त मुंह माथे कोन कोन मन चीखे हो कथो, कैसने रथे कथो स्वाद में। त ते तोर शरीर के बारे में जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अब ई मन चुप कराल जा रथे, कन्हो रोवत रथे तेला, कैसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे रे कथिया। ओला कैसे लागत तेला वो जानही बिचारी। दू किसम के आंसू, कैसे कैसे आंसू, एक ठिन सुख के आंसू, अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कैसे हे, हम हमन ला बतात हन, सुख के आंसू सिट्ठा, अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसर के आंसू थोरे चाटबे जी, हम हमर आंसू चाटे तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल, अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 आंख से आंसू बरसत हे माता पार्वती के। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे, धरती श्रृंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे, धरती श्रृंगार करत हे। तोरे हाथ में सबके जिनगानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी बरसे पानी, पानी रे पानी, पानी बरसे पानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। धर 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 माता पार्वती के आँखी ले आंसू बरसत हे, रोवत हे माता पार्वती। भोलेनाथ 10 साल के बाद आँखी ल उघार के देखिस। भोलेनाथ माता पार्वती ल कहे लगे, का बात होगे पार्वती, काबर रोवत हस, काबर नी रोबे? माता पार्वती कहे लगे, तोला का हे महाराज, ते तो रात दिन आँखी काला मूंद के बैठे रथा, ना तोला घाम लागे, न प्यास लागे, ना कहीं नदी जनाए। अउ हमला इहाँ पानी बरसात में, ओ खोर्रा, ओ खोर्रा जा, ओ खोर्रा, ओ खोर्रा जा, ऊंचो हमला चाहा बनात नी बन। काबर? चूहे। ते हमर से प्रेम नी करत, त काबर ते इसने बिहाव करे होबे महाराज? हमर से प्रेम नी करत। भोलेनाथ कथे, लेड़गी असन झन गोठिया पार्वती। मैं तोर से प्रेम नइ करहूं, बताय नइ जा सके कतका प्रेम करथंव। त काबर ते आंखी काला मूंद के बइठे रहे? भोलेनाथ कहे लगे, अरे अब भगवान के आशीर्वाद से विवाह होगे, त ओला धन्यवाद देहूं नहीं, तब तो बनही। ओला धन्यवाद दे बर आंखी काला मूंदे रहेंव। त एकाध ठिन खोली वोली नइ बना दे रहतेस वो। तोला का हे, ते रात दिन आंखी काला मूंद के बइठे रहथस। तोला कहीं नइ जाने। हमला भात साग रांधत नइ बने, चाहा वाहा बनात नइ बने, पानी पानी गिरथे ते दिन के। प्रेम से बोल शंकर भगवान की। कम से कम एक ठिन रंधनी खोली तो बना देतेस। भोलेनाथ ल किहिस, भोलेनाथ कथे, पार्वती, घर दुवार के चक्कर में झन रहे रहा। गृह कारज नाना जंजाल। ये जंजाल नहीं, जंजाला हे। एकर चक्कर में झन रहे रहा पार्वती। माता पार्वती एकदम जिद कर दिस। दई मन अब्बड़ जिद्दी किसम के होथे ते। शास्त्र बताथे, तीन ठिन जिद खतरनाक, बाल हठ, राज हठ अउ तिरिया हठ। ये तीन ठिन जिद खतरनाक हे ना। लइका कहूँ जिद कर दिस, नड्डा, हाँ, त ओकर कर नड्डा लानबे तभे मानही लइका। नड्डा मतलब नड्डा। ओला 10 रुपया देबे, चीर के फेंक दिही लइका। बाल हठ, राज हठ अउ तिरिया हठ, ये तीन ठिन हठ खतरनाक हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती जिद कर दिस, तोला कहीं ले ल कहात हंव, अनी हम तो कहीं ले ल नहीं कहा। खिनवा नइ मांगंव मैं ह। माता पार्वती, मैं तोला कहीं नइ मांगत हंव, एके ठिन खोली मैं ह मांगंव। भोलेनाथ, एक ठिन खोली बस बना दे कम से कम, रंधनी खोली की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के फरमाइश अउ झन पूछ दादा, मोर बर ले ऊंच में लग गे। अउ गाना बने तब ले अउ एकदम जिद कर देथे आजकल के मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। बने बने ऐंठी लेबे अउ लेबे पोलखा, यानी गोड़ बार अब पोलखा लेबे, साया लेबे, तब तो रबो तोर बार का हाथ ले। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अइसे हे ना आज के जमाना में बिना फरमाइश के नइ चले। अब वो पति पत्नी के प्रेम के बात हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। माता पार्वती कहे लगे, महाराज, तोला कहीं ले बर नइ कहात हंव, एक ठिन घर बस ला बना दे। भोलेनाथ बार बार समझाइस, लेकिन बात ला नइ मानिस, एकदम जिद कर दिस। अउ जिद करिस, त तो भोलेनाथ कथे, कहाँ के मिस्त्री ल बलाओं ते मैं वो की? त देवलोक के मिस्त्री बला की। त देवलोक से मिस्त्री बलाय लग गे। अरे हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरत चले आओ, तुरत चले आओ, सिया रामा। हे विश्वकर्मा, हे विश्वकर्मा, तुरत चले आओ, हाँ, तुरत चले आओ, सिया रामा। आकर तुरत, आकर तुरत, एक महल बना दो। महल बना दो, सिया रामा। आकर तुरत, आकर तुरत, एक महल बना दो। महल बना दो, सिया रामा। हो, झमझ लागे तुलसी के बानी जी, तुलसी के बानी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी, सुन लो, सुन लो। मीठा मीठा लागे तुलसी के बानी, तुलसी के बानी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी, सुन लो, सुन लो। जय हो। दशरथ राजा के कहे वचन ला निभाए, 14 बरस ला बनवास मा बिताए। दशरथ राजा के कहे वचन ला निभाए, 14 बरस ला बनवास मा बिताए। मारीच मारे रावण संहारे, रावण संहारे, बड़ सुंदर रामायण के राम कहानी, सुन लो, सुन लो। मीठा मीठा लागे तुलसी के बानी, तुलसी के बानी, बड़ सुंदर रामायण के राम कहानी, सुन लो, सुन लो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ अने विश्वकर्मा महाराज ला बलाइस गा। अब विश्वकर्मा महाराज बलाइस हे, तब तो आके प्रणाम करे लगे, प्रणाम महादेव, ओ डहर जा, तोर दई करके। पार्वती मैया कर भेजवा दिस। पार्वती मैया कहे लगे, काबर याद करे हस माता के? त त माता पार्वती कहे लगे, घर बनाना हे विश्वकर्मा, घर बनाना हे कि। अब घर बनाना हे कि, त विश्वकर्मा कथे, त काय के घर बनाओं? ईंटा के बनाओं धुन पथरा के। वो चालू कर दिस गा। काय घर बनाओं? माता पार्वती कथे, ईंटा पथरा घर नहीं बनाना हे, त कैसे? अरे नींव से लेकर गुंबज तक सोने सोन के बिल्डिंग बना दे। विश्वकर्मा महाराज जैसे करिस गा, अरे ए दहा ला देख ना दाई, ए दाई मन कोचक तो आघू वाली दाई मन ला कहा, यानी ए दहा ला देखो, विश्वकर्मा ऐसे करिस गा, अब ऐसे करिस, त तो बिल्डिंग बन के तैयार। अने देवता मन ऐसे करथे, तहाने जगह ले ऐसे फोकस निकलथे, फोका। अने देवता मन मोरो निकलथे, फेर मोर अभी पानी झड़ी करे रिश्तेदारी फ्रिज बताथे। हाँ? ऐसे करथे, तहाने जगह ले ऐसे फोकस निकलथे। विश्वकर्मा ऐसे करिस, तहाने एक ठिन खोली बन के तैयार हो गे गा। माता पार्वती कहे लगी, अब लोग लइका आ जाही ते मन कहाँ रही? कम से कम वहू मन मोटू पतलू देखतिस, उकरो मन बर बना दे कि, ओ पारा अउ बना दिस गा। अनी सगा सोदर आ जाथे, तिकर मन बर गेस्ट हाउस, गेस्ट हाउस बना दिस। अउ आ जाए बर घलोक चाहिए प्रधानमंत्री वाला, ऐसे करिस तहन वहू डहर बना दिस। सुलभ अउ का, सुकुरदुम हो जात। घरो घर तो दे दे हे अउ का। तब ले कई जगह के मन ह नीचे ते हे गा, कई जगह रद्दा भर स्वागत में लगे रथे ते। हाँ? हमन कई जगह आ जात रथन त देखथन, वो प्रधानमंत्री घरो घर दे दे हे, लेकिन नीचे ते हे जी, कई जगह के मन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। अरे रात निकाल के आ जात रथन त वहाँ स्वागतदार असन खड़े रथे, स्वागत है श्रीमान, ऐसे कहा। कई जगह कहा, तुमन ला नहीं कहा दे हो। हाँ, ये डहर के बात नहीं, कई जगह कभी भी नहीं सुधरे हे कहा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। सरकार अतका स्वच्छता अभियान निकालिस हे, लेकिन नीचे ते कई जगह के मन भाई, ये डहर के हम देखबे नहीं करे हन, आने डहर के बात हो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। ओ पार अउ बना दिस। अनी एक ठिन घर कैलाश में नहीं फबाथे विश्वकर्मा। एक काम कर, पूरा बस्ती बना दे कि। पूरा बस्ती बना दे कि, त विश्वकर्मा बस्ती बना दिस। अब बस्ती बना के माता पार्वती ल प्रणाम करके चलते बनिस। पाँव परिस माता पार्वती। आजकल ये पाँव परई पूरा बिगड़ गे। अउ कोन मन बिगाड़े हे? वो जवान छोकरा मन पहिने रथे ट्राउजर एकदम टाइट, एक ठिन अंगली निंगाबे त निंगे ल धर जीते हे, देखबे न। तहाँ रेंगत रथे अइसे। जानू मानू तोला कष्टुटी हो गे का यार? अइसे कही देख ले। वो तो हेलमेल जगह च नहीं हे ना, कदे जगह ले वो बने रेंगे ल सकही। वो साइकिल में चघे ल कबे सीना दरक दिही। अब वो कदे काले निहर के पाँव परही, निहर दिही ते त गए। फरार रहो। हाँ। अब निहरथे ते मन ह हमारी का लच्छू के, वहाँ धुक धुकी उठे का आत रथे, एकदम शॉर्टकट कर दे यार। गोड़ ला नहीं छूतिस गा, फेर कोन जनी दादा, अनी वहाँ ओला ओ डहर लेगबे नहीं करे। वहाँ शॉर्टकट कर दे, यहाँ धुक धुकी उठे का, ये पार नहीं लेगतिस माथा में। फेर कोन जनी ये पार लेगबो त हाथ खिया जाही कथे, धुन तरवा चटक जाही कथे, फेर ये पार लेगबे नहीं करे ना। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। कई झिन मन तो ओतको नहीं करे, वहाँ माड़ी ल छू के, वहाँ थैली में डार देथे, त आशीर्वाद थैली में मिलथे का कथे। अब वो फटफटी वाला मन ला तो झन पूछ, ना ये पार के फटफटी वाला उतरे, ना वो पार के फटफटी वाला उतरे, ना वो गोड़ ला छुए, ना माड़ी ल छुए, जे जगह ला पाथे, ते जगह ला खजवाए बरोबर कर देथे। त वो फटफटी में बइठे, तेला खजरी डांटे हे का कथे। आज आदमी ओकरे सेती दुख पाथे ना, काबर आशीर्वाद नहीं हे जी। हाँ? आशीर्वाद नहीं हे, तेकर सेती दुख पाथे। भगवान राम सरकार दुनिया ल शिक्षा दे दिस ना, प्रातः काल उठ के रघुनाथा, अब मातु पिता गुरु नावहि माथा, यानी माता पिता गुरु के रोज प्रणाम करो। अतका कहूँ संस्कार में बन गे, तब ते भगवान बन जाबे। भगवान काय सेती बनिस राम ह? प्रातः काल उठ के रघुनाथा, अब मातु पिता गुरु नावहि माथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता पिता का आशीर्वाद लइका ला यानी भगवान बना सकथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। माता पिता संसार के सबले बड़े देवी देवता हे ना, दुनिया के सबले बड़े देवी देवता माता पिता। ते रोज दिन माता पिता के पाँव परबे ना, त आने देवता के तोला पाँव परे के जरूरत नहीं हे जी, कथा प्रवचन सुने के जरूरत नहीं। आने देवता मन खुदे आके तोला आशीर्वाद दिही, एक बेटा आशीर्वाद दिही। प्रेम से बोल शंकर भगवान की। दुनिया के सबले बड़े देवी देवता हे माता पिता, त आजकल कहाँ पाबे? वो माता पिता ल दुख दे देथे गा। चाहा बर तरसा डारथे, माता पिता चाहा बर देखाथे, अउ ओती बेटा बहू खोली भीतरी खुसर के वहाँ खपुरी रोटी झेलत। साग बर तरसा डारथे, साग बर, हाँ, साग बर खाबे नहीं हे, अउ रह रही तेला कोठना म फेंक देथे। अउ उसने पे, हाँ, वो मर जाथे, तेकर बाद ओला खवात रथे बरा। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। जियत ले साग बर तरसा डारिस, अब मर गे तहन ओकर बर बरा बनाथे, बरा। पितर पाख में कथो, पितर लगथे त ओकर बर बरा बनात हो, जियत ले साग बर तरसा डारी, अब मर गे त बरा बनात हो। अउ उसने बेटा बहू मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ तीरथ धाम जात, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जा उधर जा पाबे उड़न खटोला। ये बस वस पलटही। अब भगवान के दरबार में जही ते बस पलटतिस गा। का के सेती पलटथे? उसने बेटा बहू मन के सेती ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। हाँ, हमर आज भी प्रमाण हे। हाँ, माता पिता ल पाँव पर के एक दिन नी गे रहेंव गा, वो दिन इतना धोखा मिले, प्रमाण हे भाई वो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। गाड़ी के चक्का फेंका गे, हमन आज जात रहेन त आशीर्वाद मिले रहेन, वो दिन चक्का फेंका गे। अब चक्का फेंकातिस त बाँचतेन। फेर देख, ओकर आशीर्वाद रहे रहिस ना, तब बाँच गेन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वहाँ नरहरपुर जगह के बात हे, नरहरपुर ले यानी कार्यक्रम दे के आत रहेन, अब कार्यक्रम दे के आत रहेन, आगू चक्का, ये पाछू वाला हे का? जौनी हाथ के पाछू चक्का था, बाँचतेन। लेकिन एक झिन ला खरोच नहीं लगिस, काबर? आशीर्वाद रहिस ना। अउ धर्म के काम में हे, ते कभू नहीं हे कहियो, हे ना। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। नहीं ते चक्का निकलही, त एको झिन बाँचही, वो गाड़ी पलट जातिस। फेर भगवान के कर्म में लगे हे, त कर्म के घलोक प्रभाव हे ना। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। हो कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। जो जस करही सो तस फल चाखा हो, जो जस करही सो तस फल चाखा हो। कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। देख, त कर्म तोर अच्छा रही ना, तब भगवान घलोक रक्षा करही जी। अउ तोर कर्म बेकार हे, तब भगवान रक्षा करने वाला नहीं। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त अपन अपन कर्म ल बना के रखो ना, धर्म के मार्ग में चलबे, तब भगवान रक्षा करथे। भगवान रक्षा करे बर हाजिर हो जाही ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त गा कतका बड़ अभी देखते हो, कतका बेर चपका जा रहे तेकर का ठिकाना रही। हाँ? भगवान के दया हे वो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त कर्म ते बने करबे, त भगवान तोर सहायता करही जी। कइसनो हो, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। नहीं त चक्का फेंकाथे त सीधा गाड़ी पलटथे। अरे हमन देखे हन कई जगह, तेकर सेती कहात हंव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। विश्वकर्मा महाराज बिल्डिंग बना दिस, अब बिल्डिंग बना के चलते बनिस गा, भोलेनाथ कथे, "जा ना, अब तो टीन करही धर के।" अब घर दुआर बन गे। माता पार्वती कथे, "तहू ह निच्चट अस महाराज, अब अतका बड़ घर दुआर बन गे, त बिना उद्घाटन करे कइसे जाबो दई? कथा वथा पढ़े बर पंडित बला के।" त कहाँ के पंडित ला बला डारे वो? त तोर चेला ल बला न महाराज। त ओ दारी रमन सरकार नवा नवा मोबाइल दे रहा। भगवान भोलेनाथ फोन लगा दिस गा, "हेलो रावण, काय करत हस?" त रावण मंदोदरी सन वहाँ गोपी बहू देखत रहा। वो कथे, "ए दे गोपी बहू देखत हन का मंदोदरी सन, साथ निभाना साथिया के।" प्रेम से बोल शंकर भगवान की। त वो जब ले टीवी आहे डोकरी मन पूरा बिगड़ गे। वो दिन भर टीवी मुड़ा ल दे दे रथे। वो डहर डोकरा बाबा चिचियाथे, "चल ना वो भात वात देबे।" "रहा ना, अभी एक भाग बाँचे हे का।" अब का देखत हे? साथिया साथ निभाना कर। त वो टीवी साथ निभाई, दोनों डोकरा हा कथे। त डोकरी नहीं बिगड़ गे? अब जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटी मन बिगड़ जात। वो भात साग ला दे देथे, छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" वो डहर ओकर घर वाला चिचियाथे, "दार दे ना।" त भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर वाली, ओकरे दार, तेमे समय बेसमय फोन में गोठियाथे ना। आ ओतकी थोरे गा, ए टूरा टूरी मन चाचा शंकर दार हे, ना, ना। आधा आधा रात ले गोठियात रथे जी। वो जतका प्रधानमंत्री कर फोन नहीं आता, ततका ए टूरा टूरी मन कर फोन आत रथे जी। हाँ? हमन कई जगह जात रथन त देखथन, वहाँ 2 बजे, 3 बजे रात के टूरा मन मोबाइल में गोठिया रथे। अरे 2 बजे, 3 बजे, त 2 बजे रात के का ओकर मौसी फोन लगात होही? अरे नहीं बिगड़ जात? अब अबका टूरा मन के बात नहीं हे, टूरी मन घलोक चाचा शंकर दार हे। नान नान लिटी लिटी हावे ते, ओमन मोबाइल धरत हे, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कहत हे, ओकर बाबू ओकर मोबाइल में। अब ओतकी थोरे गा, ए सेल्फी बीमारी आ गे, सेल्फी बीमारी। हाँ, वो बने मुहूर्त दिखत हे, वो मन ला मन नहीं आय, त वो छुछू असन मुंह करथे अइसे। अइसे करके वो फोटो खींची त ओला बने लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कई झिन मन ला देखबे न गा, वो छुछू असन मुंह कर डार रथे, वो बने बनाय हे त भगवान ओला फभित नहीं लागत होही गा। त नहीं, वो छुछू असन मुंह करके फोटो खींची। कई झिन मन बोकरी असन मुंह कर दे रथे। अइसे करके फोटो खिंचाथे। अउ कई झिन मन तो, हाँ, जाना हे, अइसे करके फोटो खींचे रथे। अर्जेंट हवे अभी असन के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब का साबित करना चाहथे तेला उही मन जाने। अउ फोटो डाले रथे ते देखथन ना, कई जगह दिखथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। हाँ। रंग रंग के, एक झिन उसने सेल्फी लेत रहिस, अब सेल्फी लेत रहिस हे, तेला डोकरी माता देख डारिस गा, ओकर सास रहिस ते ह, अउ डोकरी माता देखिस ते तुरंत अपन बाबू कर फोन लगा डारिस, अपन बेटा करा। हाँ, बेटा कर फोन लगा डारिस, बाबू, कइसे? ए बहू कइसे कइसे करत हे, मुंह काला टेड़गा कर दे बेटा, मिर्गी मिर्गी ए करे आने रे, अइसे कहिके ओला जल्दी बला डारिस। आके देखिस त वो सेल्फी लेत रहा। अइसे अइसे कर कर, बने मुहूरत में थोरे सेल्फी लेथे वो, सेल्फी लेथे ते बिनसुल मुंह के मुंह करथे, भगवान कसम। देखइया डर्रा के मर जाही। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। अइसे वाला बीमारी हमर डहर के बात हे, तुमन ला नइ कहत हों, तुमन मोला गोरी गोरी झन देखो। हमर गांव के बात हे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय हो। अब जे लेत होही तेला लागही, अउ जे नइ लेत हे तेला काय मतलब नहीं। ये डहर के मन तो लेबे नइ करे, अउ का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। भगवान भोलेनाथ रावण ल कहे लगे, यानी रामायण कथा कहे ला जा, घर उद्घाटन करना हे। रावण ल बला लिस गा। अउ रावण जइसे अइस, रावण आके देखिस त सोन के बस्ती ल देखत रहि गे, आँखी चौंधिया गे ओकर गा। कथा वथा ल पढ़ दिस, अउ कथा वथा ल पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भोलेनाथ ला। भोलेनाथ कथे, कइसे? अरे बाम्हन दक्षिणा किस, बाम्हन दक्षिणा। भोलेनाथ कथे, मैं 251 रुपया वाला नइ हों, ते तोर मन के मांग ले किहिस। अउ तोर मन के मांग किहिस त रावण का चीज ला मांग लिस? वो जतका बेर ले गे रहा, ततका बेर ले ओकर नजर उहीच में गड़े रहा गा, सोन के बस्ती ऊपर। कथे, त मैं मांगहूं तेला दे देबे भोलेनाथ? कथे, मांग के देख, ई बस्ती मन ला दे किहिस। जे घर के उद्घाटन में गे रहिस, तिही ल मांग लिस ना। आजकल के मन होतिस ते दे देतिस। ओकर असन कोनो दानी नइ हे ना, ओकर सेती ओला ओखर दानी कथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। हाँ, भोलेनाथ दे दिस, पार्वती के मुंह एकदम तुतरू असन हो गे वो बिचारी। कलई होक बनाए हे बिचारी। ओप्पा, अउ, ओप्पा, अउ, अउ, कलई होक बनवाए हे। अउ ओला सब ला बाम्हन दक्षिणा में दे दिस। हत रे बाम्हन, एक आध ठिन खोली वोली मांगे रथे, पूरा बस्ती ल मांग लिस। त रोबे त मुंह बिनसुल मुल के हो जाथे ते ह। रोथे ना तेकर मुंह ल देखबे, बिनसुल मुल के हो जाथे। एक दिन हमरे घर रोवत रहा, मैं का, अइसे कहिके दर्पण ल देखांव। अब जइसे दर्पण ल देखांव, आई, ये कोन, ते हरस? अब कोन रही? प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। त रोबे ना त चेहरा बिनसुल मुल के हो जाथे, अउ हाँसबे त चेहरा एकदम खिल जाथे। तब तो फोटोग्राफर मन कथे, "स्माइल प्लीज", है ना? हाँसबे त चेहरा खिलथे, अउ रोबे त मुंह कान बिनसुल मुल के हो जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की। जय। नइ पतियात हो ना त काली घर में जाके रो के देखहू, दर्पण में कथों, रोबे ना त मुंह कान बिनसुल मुल के हो जाथे। कइसे सोनिया? हाँ, बिनसुल मुल के हो जाथे, अहू रोत रहिस त मैं देखे रहेंव। लइकापन के बात हे, अउ का। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। आ छोली में रोवत रहिस हे। आ छोली कल हम संघरे रहेन। अउ दिहा कर बहिनी सन संघरे। यामिनी सन। कोन गाँव? गाड़ाघाट। अब भगवान के अइसे दया हे एकर परिवार के ऊपर, ये मन सब्बो झिन भगवान के कथा म लगे। हमरे परिवार असन, हमरो पूरा खानदाने लगे हन ग। त हमर तीन झिन ममा मन हवे। अउ ओकर भांचा बेड़ा में एके झिन आए हंव अभी फिलहाल, एकलौता हंव, है नी? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। अब एकर परिवार के मैं पांव परत हंव भाई, बड़ा जोरदार अइसे संस्कार दे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। माता जी के भी दर्शन होइस एकर घर, पहुंचे रिहिस गाड़ाघाट में माता जी। यामिनी बहिनी रिहिस हे, बतात रिहिस हे, सब झिन नइ आए हन महाराज, अभी हमीच मन आए हन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। अउ मड़ई भाटा वाली मन सन व्याख्या करे ल जाए, ये हा अपन पतोरी में जात रिहिस, छिंदोली में जाथे, है ना? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। त भगवान के जेकर ऊपर दया हो जाथे, कलाकारी सब ला नइ मिले ना, चाहतिस ते सबो झिन सीख जातिस गा, अउ सब झिन सीखतिस त कोई मतलब रहिस। देख भगवान, यानी सबके ऊपर एक समान दया नइ कर सके जी, वो चीज बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। सब ला एक समान कला नइ दे ना, यानी काकरो कर अउ कहीं चीज के गुण हे, त काकरो कर अउ कहीं चीज के गुण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय हो। विश्वकर्मा महाराज बना के चल दे हे, तेला बाम्हन दक्षिणा मांग लिस। अब बाम्हन दक्षिणा मांग लिस हे, तेकर बाद में फेर मंतर वंतर पढ़ के पीला चावल फूल धरा दिस गा भोलेनाथ ला। भोलेनाथ कथे, "अउ का खांगे?" भुरसी दक्षिणा किस, भुरसी दक्षिणा। अब भुरसी दक्षिणा किस, भोलेनाथ कथे, "जब बाम्हन दक्षिणा ते तोर मन के मांगे, भुरसी दक्षिणा घलोक तोर मन के मांग ले।" उही कर बिगड़िस हे रावण। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता कहलात रहिस हे। जइसे सोन के बस्ती ल पइस ना, रावण बिगड़ कसरहा हो गे हो। सोन के बस्ती ल पाके का चीज ल मांग लिस? अरे पार्वती मैया को संतो रावण भिक्षा में मांगे हैं, पार्वती मैया को संतो रावण भिक्षा में मांगे हैं, पार्वती मैया सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी, सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी। पल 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 राम के नाम लगाओ जी, पाप निवारण राम ला गोहराओ जी। हो पल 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 राम के नाम लगाओ जी, पाप निवारण राम ला गोहराओ जी। सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी, सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी। हो पल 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 राम के नाम लगाओ जी, पाप निवारण राम ला गोहराओ जी। हो पाप निवारण राम ला गोहराओ जी। प्रेम से बोल सीताराम भगवान की। भुरसी दक्षिणा किहिस त का चीज ला मांग लिस? माता पार्वती ल मांग लिस। भोलेनाथ कथे, "लेग जा।" पार्वती कथे, "आई, ए कइसे दई, एक ठिन घर बना ल केहेन, वह हमला भुरसी दक्षिणा में दे दिस।" वो तो नारद मुनि के लीला रहि गे त बाँच गे माता पार्वती, नी ते गय। सोन के बस्ती सन में माता पार्वती घलोक लंका चल दे रहतिस गा। रद्दा म संघर गे नारद मुनि महाराज, कहे लग गे, "हनी, भारी दान दक्षिणा पास, कइसे ला, वो अपन घर वाली दे दिस भैया भुरसी दक्षिणा में का।" ओ, डुप्लीकेट वाली होही, डुप्लीकेट वाली पार्वती होही। रावण कथे, "ते का पहचाने डुप्लीकेट ओरिजिनल के?" नारद मुनि माता डहर इशारा कर दिस। वो खोली में बइठे ते पार्वती कहूँ ओरिजिनल वाली होही ना, त वो खोली में जाके देख, वो खोली कहर कहर, महर महर महकत होही। अउ डुप्लीकेट वाली होही त बिनसुल के बस्सात होही। माता पार्वती इशारा ल समझ गे। योग माया से वो खोली में अइसे गंध भरिस हे, रावण कपाट ल हेरिस गा, टेंक। चल उतर, उतर बस सोनी, उतार दिस पार्वती मैया। नारद मुनि ल कथे, "बने करेस महाराज, बता देते, ए पूरा लंका भर गुंगवात रहतिस भैया।" नारद मुनि के लीला से माता पार्वती बाँच गे ना। रावण यानी सोन के बस्ती ल धर के चल दिस। माता पार्वती उही दिन किहिस, "अरे, जे भवन के कारण से आज मोला लज्जित होना पड़े हे, ए भवन ला मिही विनाश करहूँ।" प्रेम से बोल शंकर भगवान की। "ए घर ला मिही नाश करहूँ, ए घर ला मेहा जला के राख कर दूँ।" प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। वो दिन ले रावण के लंका सोन के बन गे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जे बस्ती रहिस हे, ते बस्ती ल धर के चल दिस, वो सोन के बस्ती बन गे। यानी भगवान शिव जी कहे लगे, "महाराज, तेहा बानर रूप धारण करहूँ कहाथस, त पूछी वाला रबे धुन बिन पूछी वाला रबे वो?" पूछी वाला रबे धुन बिन पूछी वाला? भोलेनाथ कथे, पूछी वाला रहूं, बिना पूछी कहीं बेंदरा रही कि? प्रेम से बोल शंकर भगवान की जय। पूछी वाला बेंदरा बनहूं। अब पूछी वाला बेंदरा बनिस हे, त लंका म जब पहुंचिस न, त घेरी घांव पूछी इशारा करे, "चल ना जल्दी को चल।" हाव, ये डहर जलाए बर मैं हा उतावली होत हों, अइसे कहिके हा। पार्वती मैया पूछी बन के जनम लिस न। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। घेरी घांव पूछी ला हलाए, त रावण देखिस गा, ओकर पूछी के हलई ल देख के कहे लगे, "अरे कपि के ममता पूछ पर सबहि कहे समझाए, अउ तेल बूर पट बांध पुनि पावक देहु लगाए। तेल बूर पट बांध पुनि पावक देहु लगाए। तेल बूर पट बांध पुनि पावक देहु लगाए।" हो बंधे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। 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 बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। बालपन को खेल गवाए, तिरिया मोह जवानी। आई बुढ़ापा रोग लिए, काया हो पुरानी जी बंदे, जपो हरि नाम। हो बंधे उमर बिहानी जी, जपो हरि नाम। उमर बिहानी जी, जपो हरि नाम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। कपि के ममता पूछ पर सबहि कहो समझाए, आ तेल बोर पट बांध पुनि पावक देहु लगाए। सब सैनिक मन ला इशारा कर दिस, ओकर पूछी म जादा मया दिखत हे। अरे जेन प्रकार से पुरुष मन मेछा म जादा मया रही रथे, अब मेछा नहीं रहय त इहां कई झिन मन अइसे करत रथे। त गा पुरुष मन के मया इहिच में हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब जेकर नहीं होही ते मन ला ताली बजाना हे कथे, नहीं पीका फूट जाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब वो भजन नहीं करही, पीका फूट जाही जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो आओ संत समाज, तो कथा प्रसंग यहीं पे विराम करत हन। अनि ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद वाणी विराम। कि माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। कि तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया भोली, बिगड़ी बनाने आए हैं। जय हो। जाए करम उसका जपे जो तेरी माला। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। तू चाहे तो मिल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। माँ की झोली से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है। कि जो भी आते हैं मैया जी तेरे दर पे, कुछ न कुछ तो जरूर मिलता है। हो जाए करम उसका जपे जो तेरी माला, हो जाए करम उसका जपे जो तेरी माला। तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला, तू चाहे तो खुल जाए तकदीर का ताला। ममता तेरे आंचल का हम तो पाने आए हैं। ममता तेरे आंचल का हम तो पाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो, भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। तेरे दर पे ओ मेरी मैया, तेरे दीवाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। हो, भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। भर दे झोली मैया झोली, बिगड़ी बनाने आए हैं। प्रेम से बोल शेरा वाली मैया की जय। श्री राम, जय श्री राम। कइसे लागिस? कइसे लागिस? त ताली कइसे नइ बाजिस हे? लो, जोरदार ताली होना चाहिए। अभी आप सबो झन देखत और सुनत रहे हो हमर बीच बहुत सुंदर से मानस परिवार जय गुरुदेव संकीर्तन मानस मंडली फिंगेश्वरी, जो बहुत ही लाजवाब प्रस्तुति, आपके बारे में क्या कहना। और सुंदर से चर्चा हमर बीच होत रिहिस हवय सुंदरकांड के कि कपि के ममता पूछ पर सबहि कहु समुझाई, तेल बोरी पट बांधि पुनि पावक देहु लगाई। हनुमान जी महाराज अपन पूछ के माध्यम से लंका में आगी लगाइस हे। अच्छा, कोन कोन जानथव ये बात ला, हाथ उठाव तो। एक, दो। अउ देखे कोन कोन हे? कोनो नइ देखे हो? आदरणीय संत समाज, रावण के लंका में आग लगिस तो कई झन किहिस हनुमान जी महाराज ल, ते तो एक संत हरस, अउ संत कभी भी दूसरा के घर में या लंका में आगी नइ लगाय। सही बात हे नहीं? ते काबर आगी लगाय होबे? तो हनुमान जी महाराज कथे, आगी ल मैं नइ लगाय हंव, रावण खुद लगाय हे कथे। अब वाकई में भैया, सियान मन कथे का कि दूसरा बर यदि ते गड्ढा खोदबे, त वो गड्ढा में कोन ह गिरही? कोन गिरही डोकरी दाई? खुद ह। एक बार जोरदार ताली हमर छोटे से भाई बर, छोटू बर होना चाहिए। हम यदि दूसरा घर में आगी लगाना चाहबो, त खुद के घर आगी लगे हे। रावण तो किहिस का, "ए दुष्टो, इस वानर को पकड़ लो और इसके पूंछ में आग लगा दो।" अब वो सोचत हे, एकर पूछी में आगी लगही, धरही आगी त रिगबिग रिगबिग बरही कहिके। तो रिगबिग रिगबिग ओकर पूछी नइ बरिस हवय। रावण के लंका ल आगी धर ले रिहिस हवय, ओकरे कारण जतना झन रिहिस सब झन ह भागो भागो, बचाओ बचाओ, अइसे कहिके भागिस हवय। अब भागत रहय त कहाय, वाकई में देखे में कहे रहेंव बेंदरा नो हे, बेंदरा नो हे, त कोन ओकर ददा हे? कोन हे? अच्छा, बेंदरा कइसे कहिथे? कइसे कहिथे बेंदरा ह? खीस बेंदरा खीस, अउ हरदी मिर्चा ला बेंदरा रिसा गे, हरदी सिरा गे। इहाँ के मन नइ कहव का उसने? अइसे के हमर डहान के मन कहिथे। महूँ इही डहान महासमुंद जिला के हरंव, लेकिन मैं नइ जानत रहेंव, एती के मन नइ कहत होही कहिके। और आओ, ये पावन से प्रसंग हमर बीच आदरणीय गुरुदेव जी रखत रहिस। और कोई बड़ा सुंदर किहिस भैया का कि हनुमान के पूंछ में लग ना पाई आग, कि हनुमान के पूंछ में लग ना पाई आग, और लंका सारी जल गई, गए निशाचर भाग, गए निशाचर भाग। अइसन पावन से प्रसंग आप हमर बीच प्रस्तुत करत रहेव और आपके विदाई के लिए विदाई के लिए मैं बुलाना चाहूँ श्रीमान मनीराम साहू जी, आपसे निवेदन, और विनोद पटेल, आप दोनों से निवेदन हे, आप दोनों झन आहू और आदरणीय गुरुदेव जी ला जे मान और सम्मान के साथ हम ये मानस मंच में बैठाए रहेन, उही मान और सम्मान के साथ हम राम टोकरी के माध्यम से विदाई दन। और निवेदन, भोजनालय में भोजन के तैयारी हो चुके हे, भोजन बन गे हे, त सब झन ला एक संग नइ जाना हे। काली जइसे आधा आधा गे रहेव ना, उसने जाहू, काबर कि हमर बीच एक ठन अउ जोरदार मानस मंडली हे, दू ठन हे, एकर बाद दू ठन हे। अब एक ठन मंडली उपस्थित हो चुके हे, तो निवेदन, जाओ, आधा आधा झन जाओ, पहिली ये साइड के मन चल दो, या फिर ये साइड के एती के मन पहिली जाओ, अइसे उठे में दिक्कत मत होय। अउ संगी संगवारी मत कहिबे हे, "चल ना बहिनी, वहाँ तो ती लंका में बइठे, तेला मत कहिबे, चल ना, या जाबो न," कहिके। चलो, निवेदन, जेला जेला भी भूख लागत हवे, जल्दी जाओ अउ लेट मत करो, जल्दी आना भी हे। पोरसइया मन से निवेदन बने, जल्दी जल्दी पोरस दो भाई, काबर कि एती कथा पोरसइया मन देखत रही, सुनइया मन कइसे नइ आत हवे करके। और उठत हो त सब झन हा गोड़े में उठत हो, धुन मुहूं में। चुपचाप उठना हे ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। और रामचंद्र की जय। चंद्र का नाम क्यों लेते हैं भगवान श्री राम जी के नाम में, और बाकी सब देवता के नाम में चंद्र का नाम क्यों नहीं लेते हैं? तो बिल्कुल मैं ये प्रश्न के जवाब अभी आप मन ल दूहूँ, थोकनी के मन ल जान दे। अउ जे जे मन जात हो, शांति से उठ के जाओ मैया हो, चिल्लाते हुए नहीं जाना है। अब ये मानस परिवार ला हमर यहाँ के मालीडीह के दान दाता मन के ओर से बहुत से दान ज्ञापित होय, श्रद्धा सुमन मिले हे। आदरणीय हरिशंकर पटेल, पीलाबाई, भूषण पटेल, गायत्री पटेल, नोहर सिंह पटेल, खुशबू पटेल, राखी पटेल, मालीडीह निवासी, आप सबो झन के ओर से सादर 100 रुपया श्रद्धा सुमन अर्पण होय। एक बार जोरदार ताली होना चाहिए। और बहुत से श्रद्धा सुमन हे, आप मन उतर जाहू मंच ले तब बताहूँ। काबर कि हो गे चौथा, ये अरे तीसरा हे ना, आप मन ला भी लेट होत होही। बिल्कुल, बस चंद लाइन के साथ आप ला मैं ये मानस मंच से विदा करूं कि नहीं मिला आपको कुछ देने को खास, कि नहीं मिला आपको कुछ देने को खास, क्योंकि है ही नहीं इस दुनिया में कुछ ऐसा हो जो हर हमेशा हो आपके साथ। इसलिए देते हैं शुभकामना दुनिया की सारी, इसलिए देते हैं शुभकामनाएं दुनिया की सारी। हमेशा सफलताओं और खुशियों से झोली भरी रहे आपकी, हमेशा सफलताओं और खुशियों से झोली भरी रहे आपकी। जोरदार ताली होना चाहिए। लीजिए संतो, आप विदाई स्वीकार कीजिएगा। और हाँ, वाद्य यंत्र लग गे हे ना, ठीक। और एक ओर हमर ये मानस मंडली जात, एक ओर हमर बीच बड़ सुंदर से मानस मंडली आत हवय और बहुत फेमस मानस मंडली आत हवय, जेकर माध्यम से अनेक छत्तीसगढ़ी गाना के रचना हो हवय। रचयिता जी आदरणीय विश्राम गुरु जी हमर बीच उपस्थित हो चुके हवय, जेला आप सबो झन मोबाइल के माध्यम से देखत हो, जेकर गाना ल सुनत हो, कई झन, बहुत झन फैन हे वो गाना के। तो अइसन गुरु जी हमर बीच आदरणीय भैया जी उपस्थित हो चुके हवय और अपन मानस मंडली लेकर के आए हे श्री विश्राम मानस परिवार शिक्षक संघ झारा बागबाहरा। अइसन मानस परिवार हमर बीच आने वाला हे। और भाई मन से निवेदन, आप मन जाओ और वाद्य यंत्र लेकर के आहू। अब एकर ले पूर्व मानस मंडली जो हमर बीच बैठे रिहिस, चंद्राकर वेल्डिंग सिरपुर, देवलोक सेवा केंद्र मालीडीह, आप मन के ओर से सादर 50 रुपया और भागीरथी और चरण पटेल, आप मन के ओर से 50 रुपया, हर्षा पटेल, आप मन के ओर से, आप मन के ओर से सादर 20 रुपया, हिरौंदी ध्रुव, आप मन के ओर से 10 रुपया, गिरधारी शिव टाकीज 30 रुपया, शिवांगी पूजा खैरवार आप मन के ओर से 10 रुपया, पद्मा बाई पटेल 10 रुपया, शुभम सहीस आप मन के ओर से 10 रुपया, प्रियंका पटेल आप मन के ओर से 30 रुपया, भुवनेश्वरी ध्रुव 10 रुपया। और चलो, जोरदार ताली बजाते रहो, जब तक ये मानस मंच में बैठ नहीं जाए तब तक ताली बजते रहना चाहिए सबके हाथ से। हाँ। सैनिटाइजर हरे का?